हाँ, माई लोगिन हो गया, माई लोगिन। नहीं ना जी। त जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला गोड़ छू के प्रणाम, छोटे मन ला दुलार संगवारी हो। त संगवारी हो, कैसे हो आप मन ह? और स्वागत है मोर एक नया ब्लॉग में, जो कि थंबनेल देख के आप मन ला पता चल ही गे होही कि हमन आज कहाँ जात हन करके। हमन नहीं, सिर्फ मैं, त मोर साथ साथ आप मन भी जाहू। बहुत कम झन ला पता है कि मैं स्कूल में पढ़ाए ल जात रहेंव करके, काबर के शादी के कुछ 2 साल ही मैं पढ़ाए बर गे हवं, 2 नहीं, 1.5 साल ही। ओकर बाद में मोर तबीयत वगैरह एकदम ज़्यादा खराब हो गे, तन फिर मोला स्कूल ला छोड़े ला पड़िस हे। लेकिन बहुत दिन हो गे, मतलब वहाँ के जो टीचर्स मन हेवे, ओमन ह मोला बार बार, बार बार बुलाथे कि आना ना, मिलना ना, ऐसे करके। और मैं थोड़ा एती घर, मतलब घर के काम बुता में एती तेती बिजी हो जाथों। वैसे ज़्यादा काम रहा नहीं हमर घर में, सुबह कन 10 बजे ही सब काम वाम हो जाथे, लेकिन ओमन ह बुलात रहिस हवय कि आना, मिल के चले जाना, ऐसे करके। और अभी कुछ दिन के बाद एनुअल डे भी हवे, त अभी स्पोर्ट्स चलत हे बच्चा मन के, त मैं सोचे हूँ कि मिल लेथों और साथ में आप मन ला भी मिलाथों। त बने रहो संगवारी हो ब्लॉग में, मैं अपन छोटे छोटे प्यारा प्यारा पिल्लू मन से आप मन ला मिलाहूँ। संगवारी हो, वैसे तो मोला बहुत सारा मतलब काम वगैरह के ऑफर रहिस हवे पहले, जब शादी नहीं होय रहिस हे तब, लेकिन मोला इंटरेस्ट रहिस हे सिर्फ और सिर्फ पढ़ाई में। त मैं ज़्यादातर बच्चा मन साथ में ही कंफर्टेबल अपन आप ला महसूस करथों। और अगर अभी भी मोला कोई दूसरा काम बोलही ना, त शायद ही कर पाहूँ, काबर कि मोला बच्चा मन साथ में ही बहुत ज़्यादा अच्छा लगथे। और यहाँ जैसे ही मतलब स्कूल ला छोड़े हों ना, त बहुत झन मन ह बोलत रहिस हवे कि फालतू छोड़त हस यार, आना, ऐसे करके। मोर तबीयत के कारण मोला छोड़े ल पड़िस हवय। और अभी मैं ह बहुत दिन के बाद जात हूँ ओकर मन से मिले बर। तो संगवारी हो, मैं बच्चा मन बर ना चॉकलेट लेगे बर आहूँ। और दीदी बोलत हे कि चॉकलेट जो पैकेट वाला रहिथे ना, वो नहीं हेवे। और ये देखो दीदी पैकिंग, अतना कन ले हो संगवारी हो। पैकेट नहीं है ना दीदी? नहीं। यही वाला है। मैं भी डालत हूँ। हाँ। अपन तरफ ले। Thank you. मोर बच्चा मन ला बताहूँ, ठीक है? 10, 15, अब ये 20 एक्स्ट्रा। एक्स्ट्रा। Thank you. दीदी के दुकान में बहुत सारा सामान है संगवारी हो। हमर घर डाहन आहू तो जरूर ले बर आहू ना दीदी। चलो लेग जथों। माता रानी फोटो नहीं डालते थे काहे? हाँ, आहू ना। ओती ल दिखत हेवे, ओती ल एकन, एदे साइड में मंदिर भी हेवे दीदी। हाँ, नवरात्रि में बहुत प्यारा रहिथे एकर घर के माहौल हा। संगवारी हो, जो स्कूल हवे नहीं का, वो हा लक्ष्मी नगर में ही हवे। त मतलब मोर रोज के ऐसने रूटीन रहा कि मैं रोज यहाँ से पैदल, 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 पैदल जाऊँ। इधर सामने ले भैंसा हाथ में डर लगथे। मैं एती ल जाऊँ, देखो संगवारी हो, आके मार दी ना, त अकेला हो, उठे घलक नहीं सकूँ। इधर और हवे। त मैं हा यही ले रोज पैदल पैदल जावा, पैदल पैदल आना जाना हो जाए। और अच्छा भी लगत रहिस ओकर मन साथ में, लेकिन बीच में ना, अरे मंजा, बीच में ना मोर तबीयत जो है वो खराब हो गे रहिस हवे, त मोला स्कूल ला थोड़ा सा स्किप करे ल पड़िस हवे। इन फ्यूचर अगर अच्छा अच्छा सब कुछ होगे ना, त फिर जरूर ज्वाइन करहूँ, काबर कि मोर आदत जो हेवे ना, वो स्कूल से ही लगे हेवे संगवारी, दूसरा काम करे के मोला इच्छा ही नहीं होवय। काबर कि जैसे ही 12th complete करे हूँ, ओखर बाद से ही मोर, मतलब मैं स्कूल जात रहे हवं। फिर मतलब मैं दो ठन स्कूल में पढ़ा चुके हूँ। पहले तो महात्मा फुले में जात रहे हवं, ओखर बाद में शांति निकेतन इंग्लिश मीडियम में जात रहे हूँ। त वहाँ शादी से पहले भी पढ़ात रहे हूँ, शादी के बाद भी पढ़ात रहे हूँ। ठीक है, अब कंडीशन के कारण थोड़ा से छोड़े ल पड़ गे। फिर भी बच्चा मन आज भी याद करथे और मोला भी ओखर मन के बहुत याद आथे, इसलिए थोड़ा मोर हरकत भी वैसने टाइप से हो गे, काला बताबे। और धूप एकदम ज़्यादा हेवे, त मोला चलना भी नहीं होवत हे दादा। अउ अकेला रहिबे ना, त अउ थोड़ा कालाच काला गोठियाबे, अइसे लगथे। त अभी चलथों, ऐसे तो रास्ता 15-20 मिनट के हवे संगवारी हो, फिर आप मन ला स्कूल में जाके मैं मिलथों, ठीक है। मैं देखथों संगवारी हो, मोर सन इतना ज़्यादा नाइंसाफी होथे ना भाई। देखा तो आप मन, ए साइड के जो रोड है ना, वो पूरा बने ल धर ले हवे, हैं। अउ जब मैं स्कूल पढ़ात रहेंव ना, त ये पूरा चिखला विखला ल पूरा पार करके जाऊँ, ऊपर से पैदल पैदल जाऊँ। जब बारिश होवय ना, तो हालत खराब हो जाए मोर पैदल पैदल चल चल के, ठीक है। अउ अभी तो पूरा रोड भी बन गे हे। अउ साइड माँ मन घर डाहन भी रहेंव, मतलब जब शादी नहीं होय रहिस हवे त इतना वहाँ पे मतलब चिखला चिखला में जावा आवा सब करो, अउ जैसे ही शादी होइस हवे रोड बने ल धर लिस हवे। मतलब हर जगह नाइंसाफी यार। अब चलथों मैं हा। तो संगवारी हो, रेंगत ले मोर हो गे हालत खराब एकदम ज़्यादा। मोला मतलब सबसे बड़े दुख जो है वो हा रेंगई लगथे। ये देखो संगवारी हो, ये मेर एक ठन एनआईटी गार्डन हवे, अउ ओ साइड भी हवे एक ठन एनआईटी गार्डन। ए मेरन मतलब नज़दीक में ही दो ठन एनआईटी गार्डन है। ए मेरन लाल स्कूल के बच्चा मन हा आथे खेले बर, अउ ओ मेरन हमर स्कूल के बच्चा मन आथे, यानी कि शांति निकेतन वाले मन हा। त जो रेंगे बर हे, मोला सबसे ज़्यादा तकलीफ लगथे, लेकिन फिर भी जब से मैं वैष्णो देवी गे हव नहीं का, थोड़ा कॉन्फिडेंस बढ़ गे हवय कि हाँ भाई, जब मैं वैष्णो देवी की सीढ़ी चढ़ सकथों, त मैं कहीं भी रेंग सकथों। त फिर अपन निकल जाथों रेंगे बर। अउ बस कुछ ही देर में, अउ बस हमन कुछ ही देर में पहुँचने वाला हवन। अब एती ये सब जो दिखत ना संगवारी हो, ये जो मंडप वगैरह लगत हेवे, ये है ना पूरा ना मंडई के हरे, मतलब हमर तरफ मेला भराथे न्यू ईयर में, 1 जनवरी से 5 जनवरी तक भराही। अउ तीसरा दिन में तो अनुराग शर्मा जी आने वाला हेवे, त आसपास के मन हो त ओमन जरूर आहू। त बस कुछ ही देर अउ, तहन फिर मैं पहुँचने वाला हवं। संगवारी हो, स्कूल, पता नहीं स्कूल में सर मन हे कि का करत हे ते, या मोर ख्याल से डांस प्रैक्टिस चलत हे मैडम मन के। ये हरे स्कूल, शांति निकेतन इंग्लिश मीडियम स्कूल। ये देखो दिखत हे, वो साइड जात नहीं हो, काबर कि बच्चा मन जो है यही मेर दिखत मोला। ये दे जाके ना संगवारी हो, टीचर मन से भी बात करवाहूँ, ओमन मोर तारीफ करथे कि बेइज्जती करथे, ओला आप मन ला भी सुनवाहूँ। क्या हालचाल मधु मैडम? मैं ब्लॉगिंग करते हुए आ रही हूँ, लेकिन चढ़ूँ कहाँ से? अरे सामने से आना पड़ेगा। मोबाइल है ना। ए दाई, गिर गे रहेंव दाई। ब्लॉग बनाते बनाते आ रही, गिरते पड़ते रहना पड़ता है, क्या करें? Oh my God। तो संगवारी हो, ये है साक्षी। अरे बोलो बोलो, काय ना संगवारी हो, मोर संगवारी मन ला ना थोड़ा हिंदी, छत्तीसगढ़ी, पूरा मराठी। ये एक्चुअल में महाराष्ट्रन हरे। हाँ, बोलो। आपको बोलना है साक्षी मैम, जय जोहार संगवारी हो, बोलो। जय जोहार संगवारी हो। और ये है मेरी बेस्ट फ्रेंड, बोलो। तेरे को भी बोलना है जय जोहार, बोल। जय जोहार संगवारी हो। और ये छोटे छोटे मेरे बच्चे। तो बने रहो संगवारी हो, मैं आप मन दिखाऊँ। और हाँ, ए साइड में थोड़ा हिंदी के प्रयोग होही भाई, तब बोलहू मत कि होशियारी मारत कहिके। है कि नहीं, बात सही है ना? देखो संगवारी हो, अभी डांस वगैरह शुरू है इकर मन के। कुछ बोलना चाहोगे? आपके ही बारे में बात कर रहे थे अभी पूजा मैम हम। क्या चुगली कर रहे थे? नहीं नहीं, चुगली वगैरह नहीं कर रहे थे। आप ही डांस वगैरह सिखाए थे ना इसके पहले, हाँ, इसलिए। पिछले बार डांस सिखाए ला मैं आए रहों ना, पिछले बार ना मैं डांस सिखाने आती थी। ये लोग तो मुझे नहीं पहचान रहे होंगे, है ना? देख रहे हैं बस आप लोगों को। तो नए बच्चे हैं, मेरे बच्चे लोग बड़े हो गए होंगे, है ना? फर्स्ट में होंगे ना? पहचानेंगे बट। जाऊंगी, स्वाति मैम होंगी ना ऊपर। मैं इशिका, क्या नाम है बेटा आपका, बता दो। हाँ इशिका, कौन से गाने में डांस करने वाली है आज? सपने डे। अच्छा, मेरे को पहचानते हो आप? हाँ। कौन हूँ मैं? बोलो। अरे अरे अरे, बोलो बोलो, कौन हूँ, जल्दी बोलो। पिछले बार मैंने डांस सिखाया था ना आपको, बताओ कौन हूँ मैं, क्या नाम है मेरा? पूजा मैम। वेरी गुड, अरे वाह, याद है ऋषिका को। चलो चलते हैं। ये वाला, ये देखो, ये क्लास है केजी 1, और मैं ये वाले क्लास को पढ़ाती थी, केजी 2 को, और जिसको साक्षी मैम अभी हैंडल कर रहे हैं। हाँ मैम, सही बात है आपकी, इसी से। अरे, सर पे क्यों उठा लिया ये लोग? गेम खेल रहे हैं क्या? स्पोर्ट के दौरे आ रहे। और ये है शायद नर्सरी। मैं यहाँ बैठत रहे हूँ और मैं भी ऐसे ही बच्चा मन ला होमवर्क देत रहे हूँ। बहुत याद आता है यार, मेरे को सच में बहुत मिस करती हूँ मैं। और बिल्कुल यहाँ पे मैं बच्चों को पढ़ाती थी। मैं ज़रूर आऊँगी फिर से। बिल्कुल आइएगा। है ना? वेटिंग पे। बच्चों को भी अच्छे से पढ़ाते थे, बहुत एक्सपीरियंस था आप में। हाँ, और बच्चे बिल्कुल खुश हो जाते थे आपको देखते हुए, पता है? अभी जाना पड़ेगा ना स्कूल में, वहाँ पे बच्चे लोग मेरे वाले, मतलब जो वेट कर रहे हैं, पूजा मैम आई है करके। ऊपर में। जाती ऊपर है। बिल्कुल। संगवारी हो, देखो कितना प्यारा प्यारा बच्चा है यार, मस्त लिखत भी हेवे। अभी ये मन लिखत हेवे और ये मधु मैडम बैठी है। तो बहुत ही हालत है पूजा, सच में। ते मोला याद करत रहे? सच्ची में यार, रियली मिस you, सच में। देखना, बताना। आप मन ला पता है संगवारी हो, ये ना मोर ऐसे फ्रेंड हरे, जब मोर शादी नहीं हो रहिस वो टाइम के हमर फ्रेंडशिप है। जब मोर शादी नहीं हो रहिस हेवे ना, तो मैं एकर साथ में वो वाले स्कूल में भी पढ़ाए जात रहूँ और ये वाले स्कूल में भी आत रहूँ। त अभी बीच में फिर स्किप हो गे रहिस हे। त आते जाते सब करथे, मतलब एकदम बेस्ट वाले फ्रेंड हरन हमन ह। और सबसे ज़्यादा मस्तीखोर की वजह मस्तीखोर कॉमेडी। ये मतलब बहुत परेशान करत रहूँ मैं, है ना? हाँ। संगवारी में बता दूँ, लेकिन अभी बहुत साइलेंट लगथे। मतलब आप देखो, न्यू न्यू टीचर आए हैं ना, पूरा साइलेंट। हमन कैसे दोनों के दोनों बहुत कॉमेडी लगे। बहुत मस्ती करन सर ला, प्रिंसिपल सर भी है ना, वो भी एकदम परेशान रहा है। ऊपर जात हौं संगवारी हो, डांस से शुरू हुई बच्चा मन के। हाँ, तो ये यहाँ की स्वाति मैम, जो कि कौन से क्लास को पढ़ाते हैं मैम अभी? Third class. अभी थर्ड क्लास को पढ़ा रहे हैं, जो कि मेरे बहुत अच्छे फ्रेंड थे। याद करते हो कि नहीं मुझे? करते हूँ ना, बहुत करती हूँ। और ये अभी बच्चे लोगों को डांस सिखा रहे हैं मैम, बहुत ब्रिलियंट टीचर है यहाँ की, थर्ड स्टैंडर्ड को पढ़ा रही है। तो छत्तीसगढ़ी समझती कि नहीं मैम? नहीं। थोड़ी थोड़ी। अभी मैं जब थी साथ में तो थोड़ी बहुत आ जाती थी ना। हाँ, थोड़ी। यहाँ पे तो अभी कोई बोलता भी नहीं होगा। तो मम्मा, मम्मा, मेरे कल एग्जाम है, मुझे कुछ समझ नहीं आ रहा है। प्लीज मम्मा, आप पढ़ा दोगे? क्यों बेटा, तुम्हारे टीचर ने कुछ नहीं समझाया क्या? मम्मा, मम्मा, समझाया तो था, पर मैं भूल गई। बेटा, मैं तो भी बहुत thank you. मेरे को तो भूल ही गई है अभी। नहीं भूली, कौन है तू? पूजा मैम है। तू भी पहचानता है? सब लोग पहचानते हैं। पूजा मैम है, तुम लोगों को पढ़ाते थे? कब पढ़ाया? बचपन में। बचपन में, अभी बड़े हो गए ये लोग, अभी बड़े हो गए। ऐसे ही स्मार्ट हुआ। और छुप गई है साक्षी मैम, छुप गई है, छुप गई है। कितना छुपोगे, कहाँ जाओगे? मेरे से बच जाओगे लेकिन कैमरे से नहीं बच पाओगे। और ये अपूर्वा मैम है। हाय। आप यूट्यूब पे आने वाले हैं। वो भी मैं। साक्षी मैम तो बड़ा खुश हो रहा है। सब लोगों को, अरे यूट्यूब में आने वाले हो, यूट्यूब में। बुखार है विधि को। विधि मेरे को पहचानती है कि नहीं? कौन हूँ मैं? मैं मारती थी क्या विधि? मारती थी? विधि को तो बहुत लाड करती थी, है ना? गधी हो गई थी क्या विधि? अभी होशियार हो गई है। फर्स्ट आई है, स्वाति मैम पढ़ाती है तो, है ना? डरते हैं क्या? डरते। मेरे से डर लगता था कि नहीं? नहीं लगता था, लेकिन मैं तो मारती थी। नहीं मारती थी? इसको नहीं लगता था, इसको पड़ती नहीं थी ना, इसीलिए। मैडम आओ ना पढ़ाने के लिए। क्या? मैडम आओ ना पढ़ाने के लिए। पढ़ाने के लिए? फिर मार भी खाना पड़ेगा मेरे हाथ का। तैयार है मार खाने के लिए? मारूंगी, चलेगा? नहीं चलेगा? बस सिर्फ पढ़ाना है, मारना नहीं है, है ना? Very good. देखो ये लोग कितने खुश हो गए, पहचानते हो कि नहीं? नहीं, सब झन के छुट्टी जो है वे हो चुके हे, अब सब बच्चा मन जात हे और शायद मोला भी जाए के पारी आगे। और आप मन ला वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके मोला जरूर बताहू। अउ अगर नेक्स्ट वीडियो का चीज़ बर चाहिए तेला भी कमेंट करके बताहू मोला, काबर कि मोर पास ज़्यादा कुछ टॉपिक रहा नहीं संगवारी हो। ठीक है, अभी बच्चा मन जो है निकलत हवे। संगवारी हो, हो गे हमर मन के सफर यहीं तक से, तो सब झन ला बाय बोलथन। बाय। एक झन तो चले गे, अभी फिर यहाँ से हमर मन के सफर शुरू होही। और मतलब वही एंडिंग करे बर हमेशा भूल जाथों यार मैं। हाँ, बहुत मजा आइस यार जाए के। अरे छत्तीसगढ़ी तो आथे ना, तोला छत्तीसगढ़ी में बोलना है यार। का बोलों बता? मैं आएंव तो तोला एकदम इरिटेट लगिस कि अच्छा लगिस? मोला बहुत अच्छा लगिस हे। अच्छा लगिस हे? बहुत दिन में आयस ना। हाँ। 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 मैं बहुत ज्यादा मिस करथों यार तुम्हें। हमन भी करथन। झूठ बोलत हे। नहीं बोलत। संगवारी हो, मैं बतात हूँ, एकर घर ला भी जाके दिखाहूँ आप मन ला। ये दूसरा गली में रहिथे हमर घर के। हाँ, फिर? लेकिन कभी ऐसे नहीं होय कि हमर घर आके चलो तो भाभी कैसे तेला पूछ लो। ऐसे कुछ नहीं है। आओ तबे प्यार रही, ऐसे नहीं है। याद तो करत रहिथों भाभी। कैसे याद करथस मोला बता। कैसे याद करथों? अब कैसे बताऊँ मैं? नहीं मतलब मोर कुछ तरी बात याद होत ही ना। एकदम कॉमेडी कर रहे हैं। मैं हाँ माई लोगिन हो गया, माई लोग। नहीं ना जी, माई लोग कोन ला कहिथे बताए का? लोग लइका वाले मन। लोग लइका नहीं, ओ एजेड मन ला एकदम। अच्छा ठीक है, तो औरत बोल सकते हैं, मोला बोलते हैं तोर भैया पागल औरत की। ए दादा। तो संगवारी हो, वैसे तो मोला साक्षी बहुत याद करथे, लेकिन हमर घर आवे नहीं। ऐसे कुछ नहीं है ना। तो भाभी कतना आथे ननद घर एला बताए? मैं तो आथों। हाँ, बहुत आहस ओ दिन। दुर्गा आइस हे पर भाभी नहीं आइस। अरे तो उस दिन टाइम हो गे रिहिस जी। अच्छा। तो संगवारी हो, आज के लिए बस इतना ही। मिलथन नेक्स्ट वीडियो में। और आप मन ला नेक्स्ट वीडियो कौन से टॉपिक में चाहिए, तेला जरूर से जरूर कमेंट करके मोला बताहू। नेक्स्ट वीडियो तो मोर ख्याल से एनुअल डे के आही, तो आप मन बने रहो व्लॉग में। मिलथन नेक्स्ट वीडियो में। बाय बाय। बाय कर दो। बाय बाय।